presented by Aryan Recording. Recording by Aryan Digital Recording Studio, Amwat Damar Bazaar. DJ Akhilesh Lohan बाबा सिर हो गइल बलमुआ के मोहिन बारी लेखा गिर लागे सुखा तारे कतहिया मेहरा रुल काई हो लागे सुखा तारे कतहिया मेहरा रुल काई हो लागे बाबा सिर हो गइल बलमुआ के मोहिन बारी लेखा गिर लागे बाबा सिर हो गइल बलमुआ के मोहिन बारी लेखा गिर लागे DJ Akhilesh Lohan Presented by Aryan Recording. मोहिन बारी लेखा गिर लागे मोहिन बारी लेखा गिर लागे गत्ता गत्तर सुखल बदहिया पैनु ठाउना दूध के बात नाही मानल मुअना भाग जाला रूस के कि जाला रूस गत्तर गत्तर सुखल बदहिया पैनु ठाउना दूध के बात नाही मानल मुअना भाग जाला रूस के हम कही त हमरो के लागे लाठी लेके हो मेरे हम कही त हमरो के लागे लाठी लेके हो मेरे बाबा सिर हो गइल बलमुआ के मोहिन बारी लेखा गिर लागे बाबा सिर हो गइल बलमुआ के मोहिन बारी लेखा गिर लागे DJ Akhilesh बाबा सिर हो Lohan मोहिन बारी लेखा गिर लागे Presented by Aryan Recording. बाबा सिर हो मोहिन बारी लेखा गिर लागे राइट पवन गुडू बावाली भइल एतना निदरती हो तोरा सनी मन पर तुम परवाना उनके संगे जियती हो उनके संगे जियती हां राइट पवन गुडू बावाली भइल एतना निदरती हो तोरा सनी मन पर तुम परवाना उनके संगे जियती हो कहे सुदी सवारिया हमसे बातो नहीं हो माने कहे रोनी नसीला हमसे बातो नहीं हो माने बाबा सिर हो गइल बलमुआ के मोहिन बारी लेखा गिर लागे बाबा सिर हो गइल बलमुआ के मोहिन बारी लेखा गिर लागे Recording by Aryan Digital Recording Studio, Amwat Damar Bazaar.